जी हाँ भाई और बहनों, आपके अपने पंचायत खनगांव पंचायत से भावी मुखिया प्रत्याशी सुमित्रा देवी मुखिया पद से खड़ा बाड़ी, जेकर चुनाव चिन्ह कैमरा छाप क्रमांक संख्या 9। तो आप सब कैमरा छाप क्रमांक संख्या 9 पे बटन दबा के सुमित्रा देवी के भारी से भारी बहुमत से विजयी बनाएं। सुमित्रा देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, कैमरा छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, शंभू यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, खनगांव पंचायत के जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जोड़ीला हाथ भैया हो, चाहे सबके साथ भैया हो, अपना सुमित्रा देवी के महाना जपात भैया हो, झांसा में नयावे के बाहो। हाँ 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 हाँ, अब की बेसुमित्रा देवी के जितावे के बा, मुखिया बनावे के बा हो। 9 नंबर कैमरा छापना भुलावे के बा, विजयी बनावे के बा हो। सुमित्रा देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, कैमरा छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, शंभू यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, खनगांव पंचायत के जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। 5 साल के बाद आई बाटे चुनाव भैया, सबका से नीमन बाटे इनकर स्वभाव भैया। सुमित्रा देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, 9 नंबर छाप कैमरा पर बटन दबावे के बाहो, पंचायत खनगांव से इनके के मुखिया बनावे के बाहो, बात ना भुलावे के बाहो। हाँ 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 हाँ, अब की बेसुमित्रा देवी के जितावे के बा, मुखिया बनावे के बाहो। 9 नंबर कैमरा छापना भुलावे के बा, विजयी बनावे के बा हो। सुमित्रा देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, कैमरा छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, शंभू यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, खनगांव पंचायत के जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अब की बेजीत के हवा पंचायत में पहुँचावे, टक्कर में केहू नहीं के सभे लोगवा कहतावे। सुमित्रा देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, गौवा में घूमी घूमी चाचा चाची करत प्रचार बाड़े हो, विपिन यादव हाथ जोड़ी करत सबसे गुहार बाड़े हो। सबके बतावे के बाहो, हाँ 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 हाँ, अब की बेसुमित्रा देवी के जितावे के